जय झूलेलाल। साईं सिंधी शहनाई यादि अची वई। शादियुनि जो मौसम थो हले न, पोइ बैंड वारा साईं सिंधियुनि जे घर वेंदा अथव न, पंहिंजी लेखी तूतड़ी वॼाईंदा अथव। ओ मुंहिंजी बेड़ी अथई विच सीर ते, पलो पायां थी मां जिंद पीर ते। साईं मज़ो अची वेंदो। सिंधियत खे सलाम आहे। अॼुकल्ह इहे मॉडर्न शादियूं बि ॾाढी सुठियूं आहिनि। छा त ख़र्चु था कनि साईं, छा त। पर साईं ॿारनि खे मां चवां थो बुरो न मञिजो, इन में कुझु मिस्टेक अथव। इहा सुधारींदव अगरि मिस्टेक न, पोइ त सोने पे सुहागा अथव। छा था कनि? शराब, दारू, दिखाऊ एॾो था कनि, हद था करे छॾनि। साईं बरातियुनि में ईअं था वाहनि ॼण भई नंदी वाहे छॾियऊं। ॿी दीगर समाज रोड ते माण्हू ॾिसंदा छा चवंदा। ऐं ॿियो, असांजे शादियुनि में अॼुकल्ह 4-4, 5-5 अननेसेसरी फंक्शन था कनि पिया। घरनि में दीगर माण्हू अचनि था पिया। असांजे घरनि में जाइफ़ूं न्याणियूं बि अॼुकल्ह शराब थियूं पीअनि काथे काथे। ईअं न कयो। मां मर्दनि खे चवणु थो चाहियां त हिननि खे रोक हणो, ग़लति अथव। ॿाहिरि छा मैसेज वेंदो, माण्हू असांजे बारे में, असांजी जाइफ़ुनि जे बारे में बुरो ई चवंदो। ऐं असांजा वॾा जेके चई विया हुया, उन्हनि पंहिंजे पाण खे फना करे छॾियो आहे। उहे असां संस्कार खणूं नथा। बाक़ी अॼुकल्ह ॿार छा था चवनि पिया, पुफीअ खे न घुराइजांइ, हुनखे न घुराइजांइ, हाणे संबंध घटि कयो, लंबो नथो हले। अच्छा, नथो हले। ऐं ॿई खे देखा देखीअ में 20 दोस्त यार घुरायो था, उहे कीअं था अचनि पिया देखा देखीअ में। न असांजो एॾो सिक प्रेम आहे, न असां उन्हनि खे एॾो सुञाणूं, मगर देखा देखीअ में सॾु था कयूं। उहे ॿाहिरि वञी करे तव्हांजी बुराई था कनि। तव्हांजो पैसो ॾिसी करे, ख़र्चु ॾिसी करे सड़नि था। तव्हां पंहिंजे शरीर जी पूरी चमड़ी लाहे करे बि ॾींदव न देखा देखीअ में, उनजो जूतो सुबाए बि ॾींदव न उन्हनि खे, तो बि उहो ख़ुशि न थींदव, बुराई कंदव। इन करे पंहिंजे सुठनि संस्कारनि खे अपनायो। पंहिंजनि वॾनि खे अवॉइड न कयो। धन भाग आहिनि जेके महिमान एॾी परियां परियां अचनि था, मासियूं पुफियूं अचनि थियूं। मूंखे यादि आहे, असांजी अधी ईंदी पुफी हिते ईअं नथनी पाए ईंदी, हेॾो ॻाढ़ो ॿुड़ो हूंदो हुउसि मस्तु, ऐं पैजामो पाईंदी हेॾो चौड़ो, सुथड़ चवंदी आहे। ऐं हाणे हुनखे साईं प्लाजो था चवनि। ॾिसो साईं, पर छा त हुननि जे अखियुनि में सिक आहे। छा त आसीसाऊं था ॾियनि पिया। आसीसाऊं वठो न साईं। बाक़ी मरण खां पोइ मोए खे मखणु कंढियूं चाढ़ींदा साईं, 500 वारी ईअं वॾो फ्रेम ठाराईंदा। ईअं न कयो। ऐं पुराणियूं रीतियुनि खे छॾियो, जेके ग़लति आहिनि, सुठियूं रीतियुनि खे पकड़ियो। बाक़ी इहे पखरूं कढंदा पुराणी, पोइ 2 पखरियूं साईं निकितियूं पेटीअ मां, रोअनि पई पंहिंजे पाण खे। छा पियूं चवनि हिक ॿिए खे, ॿुधो, हिकिड़ी पखर साईं रोअण लॻी, भेण हंधनि जी पेटीअ में 10 साल बंदि अथऊं, हाणे ॾिस जाए हिक ॿिए खे विझंदे, बसि इहे फॉर्मेलिटी निभाईंदे, पोइ कोई हिनजी बुशेट न सुबाईंदी, वरी वापसि असां हंधनि में ई वेंदासीं। साईं असांजा वॾा बि जेके अथव न, उहे असांजी धरोहर अथव। कंहिं अहिड़ी पार्टी में विहारे छॾींदव न, 4 सूरतियूं हुजनि, उहो कुंड में वेठो हुजे वॾो, सूंहं कंदो। उन्हनि पंहिंजे पाण खे विञायो आहे। हिकु ॿिज जेॾी महिल फना थींदो आहे न, त अंब जो वणु थींदो आहे। पाकिस्तान मां जेॾी महिल आया न, उन्हनि पंहिंजे पाण खे फना कयो हिंदुस्तान में, तॾहिं अॼु उन्हनि जे बदौलत असां आहियूं। हीअं न सम्झो त असां कारनि ते चढ़ी था घुमूं, असां कमायो आहे, कमायो बि हूंदोसीं, मगर फना उन्हनि पंहिंजे पाण खे कयो आहे। हिकु ॿिज पंहिंजे पाण खे फना कयो आहे, तॾहिं हे लंबो वणु थियो आहे। ओ रुठाई रहनि पर हुजेन हयाती, रुठाई रहनि पर हुजेन हयाती, हुजेन हयाती सुहिणा, हुजेन हयाती सुहिणा, हुजेन हयाती। साईं वॾनि जो क़दुरु कयो, मान कयो, जीअरे उन्हनि जो मान कयो। ऐं ॿियो, ऊट पटांग फोटू न कढायो। मां त ॾिसां थो शादीअ खां पोइ बि पेट जा फोटू था कढायो। कंहिंखे ॾेखारींदो साईं? इहे दिखावो न कयो, सुठी शादी कयो जंहिंमें सचो प्यार हुजे। भली घटि माण्हू सॾु कयो, पर सिक ॾियो सभिनी खे। जय झूलेलाल।